राम राम सा। आज मैं विष्णु भगवान री मांयने उजोणा रे मांयने उद्यापन रे बारा में काई काई देवे जिकने मैं बताऊं आपने। काई करे के बिरामण ने बुलावे, बिरामण ने बुलावे और बिरामण ने वो उजोणो उद्यापन देवणो। जणे काई करे के पीळा कपड़ा, पीळो भले ही तो दाल रो या मक्की रो पीळो तो घालणो चाहिजे धोन में ही। एने पीळो खुद पहरनो, कपड़ा पीळा पहरना, उजोणा रे मांयने पीळो भोजन बणावणो, गौ माता ने पीळी रोटी देवणी, अने उद्यापन रे मांयने सब ए पीळा ही पीळा रहणा जरूरी है। पछे काई करनो तो कथा सुणनी, कथा सुण अने बिरामण ने विने सब अपन वो उद्यापन है जको वो कपड़ो लावणो 1.25 मीटर, 1.25 मीटर कपड़ो लावणो, जको 1.25 मीटर कपड़ा रे मांयने पीळो लावणो, उण पीळा रे मांयने पीळा हल्दी रा गांठिया, एने पीळो सब पीळा पीळा आइटम घाल, अने उद्यापन उण मांयने हैंग बांधणो, बांध अने हेजूर जो बिरामण ने जिलाई देणो। ओ है बिरामण रो भेंट, बिरामण ने देवणो जरूरी है। ओ है उद्यापन।